अरे ठकुआ तोर हर बार के यही नौटंकी बा। तोर अपन घर में रहे के बाकी ना रे। मालिक हमरा कुछ दिन के मोहलत और दे दी। का भाई साहब रउआ अपना बेटा के संस्कार देले बानी कि ना? का भइल ऐसे काहे बोला तारू? हम बोलता नहीं राहुल बेटा हमरा बेटी के लव लेटर देले बा। बताई ई पढ़े लिखे के उम्र बा के लव लेटर देबे के? तू हमरा से प्यार कर, तोरा प्यार में हम अपन पूरा जमीन लिख देम। तोहार आशिक अमर कांत। बाबजी घर परिवार खाते कुछ न कर पैनी, दुनिया बाटो कर मरले बेचारा हो गईनी। चोट दिखाई कैसे दिल के करीब के